लगन गइल रे गइल मोर बियाहवो ना भइल। अरे दादा हो दादा। अरे का ये झूलन भाई आय काहे रो तारा मार दवा। अरे का बताई हो हाँ। मकई के ढाठा नियर खाड़ बानी। अच्छा। कि अरे मकई के ढाठा नियर खाड़ बानी आ हम तो जाड़ में बाढ़ बानी। ए मर्दवा अभी तू बाड़े बाड़ हो हम जानी कि तार बियाह हो गइल बा आधा दर्जन लइका बाड़ो। ए मर्दवा आधा दर्जन के तू फेरा में बाड़ो सरवा हेड अभी खोतो न के खुलो। अच्छा छोड़ असो ना भइल तो पर साल तार बियाह हो जाई टेंशन काहे लेता रहो। देखो भाई हमारा बियाह के टेंशन नहीं खेनू हमारा तो हे जाड़ के टेंशन बा। जाड़ के ई क्या कहत रह मर्दवा। ए भाई तो लो बताओ तनी काहे कहतनी बताओ। कैसे कोटी ये दादा कैसे कोटी। हाँ। अब मेहरारू बिना जाड़ा कैसे कोटी। साचो में भाई तो बड़ा बड़ा का टेंशन बा। टेंशन बानू हाँ। यार जेकर भइल बा बियाह उ मजा मरी है। हाँ। हमनी के रोडुआ सब का करी है। अब ये हमरा टेंशन सतावता केंगा जाड़ा कोटी। अरे झूलन भाई ओ झूलन भाई। रे अब ते काहे रोए लगले रे। बाग मार दो तू ही जानता है कि हम ही एगो बारे बानी। हाँ। हम मुनु बानी। लो ना तोरो उहे दस बरे। हाँ। अरे हमनी के सहारा होई जाड़ा में हमनी के कैसे गुजारा होई। अच्छा टेंशन मत ले भाई केनियो से सहारा जोड़ही के पड़ी। लागत तो है जाड़ा ठीक से ना कटी। हाँ लेकिन ये जाड़ा में हमनी के टिकट जरूर कट जाई। ऐसे मत बोल भाई देख केहू बाणे बाड़े हाँ। और हमहू बाणे बानी। हम तो बोतली बानी। तो एगो व्यवस्था कोई जे का देख हमर धान दवाई बनू हाँ। तो पूरा गाला भइल बा। हाँ। तो शादी करो जो बिछाना उछाना लेके चल पूरा लोटा सुतल जैसा जोड़ो ना लागी। ठीक है कहता रे पुअरा में हवा तो घुसबे ना करी जाड़ा तो दूर के बात बा। ठीक बनू एकदम ठीक बा। ओ तो जाते हम चादर लेके आ हम जाते हैं अपना घर से बिछाना लेके चल लेके